नमस्कार। जय भोजपुरी। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल पर रउरा सबे के स्वागत करतानी, अभिनंदन करतानी, वंदन करतानी। आज पुस्तक चर्चा सत्र में हमारा भीरी जौन पुस्तक बा ओकर नाम बा ककहरा। रचनाकार डॉक्टर देवेंद्र नाथ तिवारी। विधा आलोचना। प्रकाशन वर्ष 2025। प्रकाशन संस्थान भोजपुरी प्रकाशन नई दिल्ली। भोजपुरी प्रकाशन के विषय में एगो बात हम कहल चाहता नहीं कि भोजपुरी प्रकाशन सर्वभाषा ट्रस्ट प्रकाशन के ही एगो सिस्टर कंसर्न बाटे, जौना में विशेषकर भोजपुरी के ही किताब यह प्रकाशन से आवे नहीं प्रकाशित होनी सा। नाम जौन हमनी के बचपन से सुनत आ रहल बानी सन ककहरा, मतलब क ख ग घ से लेके ज्ञ तक के बाती आ उ क ख ग घ ज्ञ तक के बाती यह किताब में काहे आइल, काहे रचनाकार उत्प्रेरित भइले, यह विषय में रउरा के एगो बात बतावत चली कि अगर हम एक लाइन में यह पुस्तक के विषय में कुछ कहल चाही तो भोजपुरी आलोचना के व्यवस्थित आ वैचारिक रूप स्वरूप बनावे के दिशाई एगो जबर डेग बा देवेंद्र नाथ तिवारी जी के। भा रउआ इहो कह सकेली कि भोजपुरी साहित्य जगत के अनदेखपने से उपजल वितृष्णा के दस्तावेजीकरण है ककहरा। इ पुस्तक के छपे के पीछे 2025 में आयल दूगो पुस्तकन के विशेष योगदान हम मानिले। कहीं न कहीं इतिहास लेखन में बहुत कुछ छूटेला, कहीं न कहीं रचनाकारन के संकलित करे में, साझा संग्रह बनावे में बहुत या प्रतिनिधि रचना चुने में बहुत रचनाकार लोग छूट जाना। यह बात के लेके पिछला 2025 में भोजपुरी साहित्य जगत में मन के उद्गार लोग अलग अलग तरीके से सोशल मीडिया में व्यक्त कैलस। मतलब एगो वितृष्णा सोझे आइल, वो वितृष्णा के जौन सुखद प्रभाव सोझा बा ओकरा नाम बा ककहरा। यह तरह के वितृष्णा के उपजल के हम बहुत शुभ मानिले, काहे से कि एकरा चलते 42 गो अनदेखपने के शिकार कहलही भाई कहलही कि इतिहास के गर्दो गुबार में तोपाइल उ रचनाकार जिनके जबर रचना भोजपुरी साहित्य जगत के सोझा ना आ पौली सोन। भा इहो कहल जा सकेला कि अनचिन्हार रचनाकार के कहीं न कहीं अनदेखी भई। तो ऐसने रचनाकारन के सहेजल, जोगावल और उनके फिर से भोजपुरी साहित्य जगत के सोझा उनकर उपस्थिति दर्ज करावल ये बहुत दुरूह काम रहे। यह दुरूह काम के बीड़ा उठौले बानी डॉक्टर देवेंद्र नाथ तिवारी जी। अब रह गई फिर हम हमार विचार जौन बाटे वो ककहरा पे जाके अटक जाता है। ओकर कारण ई बाटे कि ककहरा के ये पुस्तक के विधा बाटे आलोचना का। आलोचना भोजपुरी आलोचना अभी ककहरे वाले स्टेज में है या ओकरा से आगे बढ़े के दिशाई कुछ प्रयास हो रहल बा। हर बीच साल 2 साल में कई गो आलोचना के पुस्तक कैनी है और लगातार आइयो रहल बानी। लेकिन अजुओ ये कहल जाला कि भोजपुरी साहित्य के आलोचना अभी एगो मानक स्वरूप नइखे ग्रहण कैले। यह दिशाई जौन एक 42 गो रचनाकारन के एक गो रचना लेके रचनाकार आलोचक डॉक्टर देवेंद्र नाथ तिवारी जी
जौना बारीकी के संगे नीरछीर विवेक के प्रयोग करत उनकर समीक्षा कैले बाने, समीक्षा हमनी के सोझा रखले बाने। उ निसंदेह सराहनीय बाटे। उनके यह प्रयास के भगीरथ प्रयास कहे में जरिको गुरेज नइखे। आ हम इहो कहल चाहब कि भोजपुरी साहित्य के आलोचना करे वाला लोग, भा पढ़े वाला लोग, भा शोध छात्र, भा जेकरे भोजपुरी के लेके इचिको नेह छो बाटे, ओकरा के ककहरा के एक बेर जरूर पढ़े के चाहिए। यही शुभकामना के संगे कि ई क्रम लगातार आगहू चलत रहे। ककहरा के खंड 1, खंड 2, खंड 3 आवत रहे। आ जौन भोजपुरी के बिलाइल रचनाकार बाड़े, अनचिन्हार रचनाकार बाड़े, उनके रचनन के लेके देवेंद्र नाथ तिवारी जी बेर बेर हमनी के सोझा आवे। जय भोजपुरी।